दिनेशरात्रिवल्लभोत्थवः निरम्भ सम्पति मुदन्तनोतु सन्ततं कुमारिका कुमारयो वसिष्ठ वामदेव गौतमस्य गालवङ्गिरा पुलस्त्य कुम्भयो निरीक्ष्य शृङ्गकौशिकस्तथा पराशरोऽथ व्यासनारदो त्रिशौनकादयो मुदन्तनोतु सन्ततं कुमारिका कुमारयो उमेन्दिरा सरस्वती पुले मजा च मेनका विदेहजाचराधिकारती सती सुलोचना अरुन्धती च कुन्ती तारकादि पञ्चकन्यका मुदन्तनोतु सन्ततं कुमारिका कुमारयो असीमतापपापपुञ्जकुञ्जमूलकन्दिनी महेशमौलि मञ्जुमालदिव्यसौख्यसन्दिनी सुरापगा सरस्वतीष्टदा दिनेशनन्दिनी मुदन्तनोतु सन्ततं कुमारिका कुमारयो शतदृसिन्धुसोनरेण चन्द्रभागनर्मदा पुनः पुनस्य रामपादपद्मपूतसारयु दधिक्षुनीरक्षीरकादिपूर्वसप्तसागरा मुदन्तनोतु सन्ततं कुमारिका कुमारयो ऋग्वेद यजुर्वेद सामवेद अथर्ववेद रक्षन्तु चत्वारः वेद जामश्चन्द्र दिवाकरं मङ्गलं भगवान् विष्णुः मङ्गलं गरुडध्वजः मङ्गलं पुण्डरीकाक्षः मङ्गलाय तनो हरि।